इज़्ज़त वाजिब एहतराम बलोच साहब डिप्टी कमिश्नर मटियारी प्रेस क्लब की तरक्की। मटियारी ज़िले के भिटशा शहर में शाह लतीफ़ प्रेस क्लब की शानदार हलफ बरदारी तकरीब मदन फ़कीर रेज़ोर्टन अजरक सेंटर में मुनक़िद कई वई। तकरीब की सदारत दरगाह भिटशा के सजादा नशीन सैयद वकार शाह लतीफ़ी कई, जॾहिं त डिप्टी कमिश्नर मटियारी परवेज़ अहमद बलोच, SSP मटियारी आसिफ अहमद बुगियो, फंक्शनल लीग ज़िले मटियारी के सदर नसीर अहमद मेमन, पीर ऑफ भिटशा सैयद मज़हर अली शाह, अलमारूफ सैयद नाज़र पीर, एडमिनिस्ट्रेटर औकाफ जमील अहमद अंसारी, DSP हाला अल्ताफ़ अहमद आरई, टाउन ऑफिसर भिटशा नूर अली उनड़, SHO भिटशा करमुल्ला उमरानी मटियारी समेत भिटशा के सहाफ़ी हमेशा मसलन की निशानदगी कंदा रहा आहिनि। असां सहाफ़िन की निशानदगी ते पंहिंजो किरदार अदा करे रहा आहियूं। इंशाअल्लाह गॾिजी मसलन के हल लाइ कमु कंदासीं। SSP मटियारी आसिफ अहमद बुगियो खिताब कंदे चयो त सहाफ़ी बिरादरी के बराबरियुनि सां गॾु सुठनि कमनि जे तारुफ़ बि करणु घुरिजे। पुलिस ऐं अवामी सहाफ़ी गॾिजी इलाइक़े में समाजी बुराइयूं ख़त्म करे सघे थो, जंहिं लाइ असां हिक ॿिए जो सहकार करणु घुरिजे। हुन चयो त शाह लतीफ़ प्रेस क्लब के उहिदेदारनि खे मुबारकबाद ॾींदो आहियां। उम्मीद करियां थो त सहाफ़ी बिरादरी की निशानदगी कंदा ऐं पुलिस के सुठनि कमनि जी बि ज़रूरत तारीफ़ कंदा। पीर ऑफ भिटशा सैयद मज़हर अली शाह नाज़र पीर चयो त सहाफ़ी हमेशा पंहिंजी ज़िंदगी ख़ातिरे में विझी इलाइक़े जो आवाज़ आलाए वारनि ताईं पहुचाइण जो किरदार अदा कंदो आहे, पर उन लाइ केतिरनि ई मसइलनि खे मुंहुं ॾियणो पवे थो। असां सहाफ़ियुनि जे हर मोड़ ते साथ निभाईंदासीं। कैमरामैन असदुल्ला मेमन सां गॾु अली फैज़ान खासकेली मटियारी।